बेरा हे प्रदेश के जम्मो खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। प्रदेश के मुखिया भूपेश बघेल प्रदेशवासी मन ल दिस योग दिवस के बधाई। सीएम भूपेश बघेल योग ल भारत के बताए हे प्राचीन अउ अमूल्य विद्या। प्रदेश म एशियन विकास बैंक के मद ले 1184 किलोमीटर सड़क के करे जाही निर्माण। कुल 30 सड़क मन के निर्माण बर 4000 करोड़ रुपया के कार्य योजना करे गइस तैयार। स्वच्छ पेयजल उपलब्ध करइया प्रदेश म छत्तीसगढ़ देश के अग्रणी राज्य म होइस शामिल। हर दिन राज्य म प्रति व्यक्ति 55 लीटर शुद्ध जल हो जात हे उपलब्ध। कोरबा के मड़वारानी क्षेत्र म ग्राम पंचायत भैंसामुड़ा के गांव कुर्सियापारा म ग्रामीण मन डहर ले जंगली सुअर ल मारे बर लगाए गए करंट तार के चपेट म आके प्रवासी मजदूर के मौत। राज्य सरकार ह 15 जून ले मानसून लगत ही आदेश जारी कर राज्य के जम्मो रेत घाट म उत्खनन म रोक लगा दी हे। फेर रेत माफिया मन कति ले लगातार खनन करे जावत हे अउ शासन ल करोड़ों रुपया के चूना लगाए जावत हे। रेत माफिया मन के हौसला दिन ब दिन बढ़त जावत रहिस, जेला गंभीरता ले लेत हुए बिलासपुर पुलिस अधीक्षक ह सब्बो थाना ल आदेशित करके अवैध परिवहन करइया मन के ऊपर कार्रवाई करे के आदेश जारी करिस। मस्तूरी थाना प्रभारी फैजुल शाह ह गंभीरता ले लेत हुए चार ठन हाईवा ल जब्त करे हे। अकलतरा थाना के अंतर्गत ग्राम परसाही नाला म एक किशोरी ह बमरी के रुख म फांसी लगा के अपन जीवन लीला ल समाप्त कर लिहिस। फिलहाल अभी आत्महत्या के कोनो कारण पता नइ चले हे। अंतर्राष्ट्रीय योग दिवस के अवसर म जम्मो देश अउ दुनिया के संगे संग राजनांदगांव जिलावासी मन घलो बिहनिया ले योग करके अपन उपस्थिति दर्ज कराइन। ए अवसर म हर वर्ग के लोगन अपन अपन सुविधा के हिसाब ले योग करिन, जेमा राजनांदगांव शहर के अलावा जम्मो ब्लॉक मुख्यालय अउ वनांचल के पयलीमेटा, साल्हेवारा, मानपुर, मोहला जइसे क्षेत्र के बड़े सियान से लेके लइका मन घलो बिहनिया ले ही योग करके अपन भागीदारी निभाइन। तिल्दा नेवरा अंचल के सबो शहरी अउ ग्रामीण क्षेत्र मन म छठवां अंतर्राष्ट्रीय योग दिवस डिजिटल प्लेटफॉर्म के माध्यम ले घर म ही योग करके मनाए गइस। कोरोना संक्रमण के चलत ये बछर सामूहिक आयोजन नइ करके Yoga at Home and Yoga with Family के थीम के आधार म लोगन घर म ही रहि के करिन योग। योग करके बताइन स्वस्थ अउ निरोगी काया के निर्माण बर योग के महत्व। झीरम हमला म मारे गए नेता मन के परिजन मन उठाइन सवाल। एनआईए ल जांच के नाव म खानापूर्ति करे के संग राजनीतिक लोगन ल बचाए के लगाए जात हे आरोप। राजनांदगांव जिला के सिन्हा समाज द्वारा दूरदर्शन के सीरियल विष्णु पुराण के डायरेक्टर के खिलाफ कलेक्टर ल ज्ञापन सौंपिन। सिन्हा समाज के पदाधिकारी मन बताइस के सीरियल विष्णु पुराण म एपिसोड 49 से 62 तक भगवान सहस्त्रबाहु ल राक्षसी प्रवृत्ति, हिंसावादी, जातिवाद अउ अत्याचारी शासक के रूप म दिखाए गे हवय, जेकर वर्णन वेद पुराण म कहूं नइ हे, जेन ला डायरेक्टर द्वारा गलत तरीका ले दिखा के दुष्प्रचार करे जाथे, जेकर बर सिन्हा समाज ह ज्ञापन देके सीरियल के एपिसोड 49 से 62 तक ला बंद करे के मांग करे हे। इतवार के सूर्य ग्रहण के असर ले धर्मनगरी डोंगरगढ़ म स्थित माता बमलेश्वरी देवी के मंदिर घलो अछूता नइ रहिस। सूर्य ग्रहण के दौरान शनिचर के रात 10 बजे से लेके सूर्य ग्रहण के खत्म होए के बेरा इतवार 3 बजे तक माता बमलेश्वरी के मंदिर के पट ला बंद रखे गइस। सूर्य ग्रहण के बाद जइसे 3 बजिस, माता के श्रृंगार करके विधि विधान से पूजा पाठ करके भक्त मन ला दर्शन के अनुमति देहे गइस। रायगढ़ म फिजियोथेरेपी के ट्रेनिंग के बहाना युवती के साथ एक झन करिस 6 साल तक दैहिक शोषण। पत्नी बनाए के वादा करे रहिस आरोपी, निकलिस शादीशुदा। थाना म 376 के तहत मामला दर्ज। मुख्यमंत्री भूपेश बघेल प्रधानमंत्री मोदी ला लिखे हे चिट्ठी। गरीब कल्याण रोजगार अभियान म छत्तीसगढ़ राज्य ला शामिल करे जाए के करे हे अनुरोध। कोरोना के छत्तीसगढ़ म बढ़त दिखत हे कम्युनिटी स्प्रेड के खतरा। कोरोना ला रोके बर घर-घर जांच करही स्वास्थ्य अउ निगम के टीम। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूं जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।